जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बलौदाबाजार जिला के अंतर्गत सिमगा नगर पंचायत के नवनिर्वाचित एल्डरमैन मन शपथ लेहिन। सिमगा ब्लॉक के कांग्रेसी नेता मन एमा शामिल होइन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सिमगा नगर पंचायत के नवनिर्वाचित एल्डर मेर हमर हीरोइन कोसले जगह बात करबो कि हमर सिमगा क्षेत्र बर अब का का कर सकत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली तो छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल ला धन्यवाद हे, जेमन सब्बे झन मिलके मोला आज छत्तीसगढ़ के नगर पंचायत सिमगा के एल्डरमैन बनाइस। छत्तीसगढ़ एल्डरमैन बनाए बर वो सब झन ला दिल से धन्यवाद। आगे के काम ह तो आज शपथ समारोह रिहिस मोर, अतका बड़े जिम्मेदारी दे हे तो मैं सिमगा नगर बर सफाई व्यवस्था, शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य व्यवस्था, पर्यावरण व्यवस्था अउ नाली सफाई उफाई के जतका काम हे, वो सब ला अच्छा से होवत हे कि नहीं, सरकार ला पूरा रिपोर्ट दूहूँ। अउ मैं हा सरकार के हर एक योजना ला एक एक जनता तक पहुँचाहूँ, ये मोर आह्वान हे।